जंहिं आज़ादी जे सिलसिले में टाउन कमेटी दौड़ में टाउन इंतिज़ामिया پاران क़ौमी झंडो फड़कायो वियो योम आशू राजा ॾिहाड़ा ऐं कोरोना वायरस जी चौथीं लहर हुजणु सबब मुख़्तसिर तक़रीब मुनक़िद कई वई तक़रीब में असिस्टेंट कमिशनर तालका दौड़ अब्बास अली दायो टाउन आफ़िसर टाउन कमेटी दौड़ अयाज़ अली रिंद प्रेस क्लब दौड़ जे सदर ग़ुलाम अहमद सियाल ऐं शिरकत कई तक़रीब में आयल महिमाननि पारां मुल्क जे सलामती क़ौम जी हिफ़ाज़त लाइ दुआ ख़ैरु घुरी वई तकरीब में आयल असिस्टेंट कमिशनर ऐं ॿियनि पंहिंजा वीचार सिन टी वी न्यूज़ सां हिन रीति वंडिया आहिनि चोॾहं अगस्त ॿ हज़ार एकवीह जो ॾियारो आहे ऐं चोॾहं अगस्त जो ॾिआरो असांजे लाइ इन करे अहमियत रखे थो पियो जो अॼु खां चोहतरि साल अॻु में पाकिस्तान गॾियल हिंदुस्तान मां टुटी करे हिकु आज़ादु ऐं ख़ुदि मुख़्तियारु मुलिक क़ाइमु थियो ऐं आज़ादी हासिलु कई जेको आहे जी खां ऐं उनखां अलावा जेको आहे जेके हिंदुस्तान में जेके मुस्लमाननि ते ज़ुल्म ऐं जेको आहे नानिसाफ़ियूं थींदियूं हुयूं उनखां आज़ादी ईअं चवणु घुरिजे त हिकिड़ी तमामु वॾी नहिमियत आहे छो त आज़ादी जी अहमियत जो अंदाज़ो इन शइ में लॻाए सघिजे थो पियो त ज़ुल्म ऐं बरबरेत ना इंसाफ़ी कश्मीरी ॿाहिरि सां थी पई फलस्तीन सां थिए थी पई वञे पंहिंजे मुल्कनि में ॾींहुं बि हदि खां वधी छो त अॻे असां में असांजे वॾनि मुस्लिम लीग ऐं ॿियनि उन्हनि जे अॻुवान लीडरनि महिनत करे जदोजहद करे असांखे आज़ादु मुल्क ॾियारियो उणिवीह सौ सतेतालीह में पाकिस्तान आज़ादु थियो पाकिस्तान आज़ादु थियण खां पोइ असां जीअं त बड़े सगीर में असांजी रहश रहणी कहणी समाज सियासी समाजी मज़हबी अक़ाइद मुख़्तलिफ़ हूंदा हुआ हाणे अलाह जी महिरबानी अलाह असांजे नवाज़ शाह जो असांखे आज़ादु मुल्क मिलियो आहे